16 जुलै रोजी कारवार जिल्ह्यातल्या अंकोला या तालुक्यातल्या शिरूर हांगासर मोठी लँडस्लायडिंग झाली आणि या लँडस्लायडिंगेत 10 जणांचो मृत्यू झाल्याची घटना घडली असा. तेजेतले 3 मृतदेह आसात ते अजूनही मेळूक नात. मात्र 2 महिन्यानंतर पुन्हा एकदा त्या मृतदेहांची शोध मोहीम आसा ती सुरू केल्ली आसा. तेज्या खातीर कर्नाटकान गोव्याची मदत घेतलेली आसा. गोव्यातल्या ड्रेजर मशीन आणि बार्ज हे शिरूर हांगासर घटनास्थळी दाखल झाले आसात. जी लँडस्लायडिंग झाली त्या वेळाचेर जी डोंगराची माती आसा ती गंगावळी नदीत गेल्ली. तेका लागून जे गंगावळी नदीत बेड तयार झाले ते बेड काडपा खातीर आणि तेजेत सापडलेले जे मृतदेह आसात ते भायर काडपा खातीर सध्या ही शोध मोहीम सुरू जाल्ली आसा. प्रुडंटा खातीर प्रमोद फोंडे. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.